بسم الله الرحمن الرحيم. الازهر यूनिवर्सिटी इस्लामी शरिया डिग्री हासिल को राज्य वडागन मफो एर द्वे राज्य ಗ ರೈಸಕಂ ಹುನ್ನವೆ ಇಬ್ರಾಹಿಂ ನಾಸಿರ ಫಾಡುಕೆಯ ವೆರಿಕಮ ಇದಕೊಳ ಎತ ಹರಕಾಯತಗ ಹಿಂಗ ಇವೆ ರೈತುಂಗ ಸಿಕುಂಡತಕ ಸವಾರುವೆ ಹತ್ಯಾರು ಹಿಫಾಗೆನ್ ಹುರೆ ವೆರಿಕಂಗ ಹುವಾಕೋ ಆಯಿಲಿ ಖುದುಮುತಾರ್ ವೆರಿಕನ್ ಹಿಮಾಯಕ್ಕೊ ದೆಮೆಹೆಟ್ಟ ಮಟ್ಟಕ ಇಸ್ಲಾಂ ದೀನುಗ ಹುಕುಮ್ತ ಒಳ್ವಾದ ಫುರಸ್ಸಾರಕೋ ಫಾಡುಗ ಹುಕುಮ್ತಕ ಇದಕೊಳ ಹುಕುಮ್ಕೋ ಎಜ್ಜಿಸುನ್ ಜಿನ್ಸಿಗುಳು ಹಿಂಗ ಯಹೂದಿ ಫಿರಿಹಿನ ರುಸ್ಸುಮಟ್ಟಕ ಮಿತಾಹಿರ ದಿಹಿ ಫಸ್ಕಡುಗ ಬೊಡು ಬುದೆಬ್ಬಹಟ್ಟ ಸ್ಕೂಲ್ ಕುದಿಂತಕೆ ಲವ್ವ ತಿಮಾಯ ಸರೀಸ್ ಜಸ್ಸುವ इस्लाम दीन के उसूल तक खिलाफा अंगनो कादो कमन इसको अमिन वरिकन दिफा कुरा अड्डने का दीन हद्दवा दीनी इबागन तक हिमायत कुर में कानून हदा कानून के दशम हक बस बना इल्मरिंगे दूत कष्टुलावा जहालतु अधिकम के तेरेगा दिवे रईतुम बातिब्बा इस्लाम दीन के इल्म हासिल कुरबांग तिब्बे शेख मोहम्मद इब्राहिम फरीद पद एतन इल्मरिंग हिफा हय्यर को जलल्ला गदकमुन तुमुड़ी बारा मिरुस्सोस हाका ಮೂನು ಬುರುಗ ಎಡೀತಿ ಎತ ಅಂಗೆನುನ ಎಬಾಮಿಹುಂಗೆ ದೆಲೋಪದ ದರಿನ್ನ ವಕಿಕೊ ಜಲಲ್ಲ ಎಬಾಮಿಹುನ ನಫ್ಸಾನಿ ಗೊತುಂ ಅನಿಯಾಕೊ ಅದು ಜಲ್ತಹುಗ ಎತ ಕುಂಬರಿತ ತಳ ಅನಿಯಾಕೊ ಬೊಲ ಬಡಿಜಹ ಮರ ಎತ ಅಂಗೆನ್ ಗೈದಿಂಗೆ ಇಫ್ಫೆತ್ತೇಕಂ ಫೇರಿ ಡಾಕ್ಟರ್ ಅಪ್ರಾಶೀಮ ಉಬಾದ ಪದ ಮದು ಫಹಸಾ ಕೊಳಕಂ ಹೆಲ್ಲೆ ಫಾಡುಗ ಶಿರುಕ ಗೋವಾಲ ಅದು ಶಿರುಕ ಗೋವಾಲ ಮೀಹುಂಗೆ ದಿಫಾಹುಗ ವಾಹಕ ದಕ್ಕ ಮೀಹಾಗೆ ದುಲುಂ ಕಿಯೇನು ಕಿಯೇ ನೇಗೆ ಬುದ್ಧಿ ಹಮನುಜೆ ಮೀಸ್ ಮೀಹುಂ ಔಮಿ ಟಿವಿ ಯಶಾ ರೇಡಿಯೋಂ ಅರುವಾಗೆ ಇಲ್ಮೆರಿಂಗೆ ಸಿಫಾಗ ಅಹಮ್ಮುನ್ನ ದಕ್ಕುವ ದೀನಿ ಹುಕುಮ್ತ ಮೀಸ್ ತೆಕುನ್ನ ಒಳುಂಗರಾಗುತ್ತ ಫತ್ವಾದಿ ये राज्य का इन्हीं को बेनु दीन का उलम का मिनिमम का उन्न जहर का वकालत कुरा आमिना वदूदा अस्मा जहांगीर पद उलमानी फिक्र के मुनाफिकुन गनेस एकं का स्कूल तो गया राजशुगा फाड़ुगा गोवागा अदि एवरन नुपतिगे रमदान हो के रेतंग हियाकुन के नमगा खुद तिमागे दिलुमस एवाह का बुने आम रईतुन केकी अरम पेशमुन ए दीन तो के मिनिमम का मगोबी गोमे नून का मगबुने एकं ಒಬ್ಬಾರಿ ಮಟ್ಟಕ ತಿಮನ್ನಾ ಬುನೆ ಬಸ್ತಂ ಎಹೆಮಿಯುನ ನೇಗನಿ ಕಮ ಬುನೆ ಒಳುವಾದ डॉक्टर हसन सईदा ऐनागे बेबे लिफावा दीन के मिनिमम कम गोवाला इस्लामी शरीयत का दीन दुकुरा मीहुनंगे हुक्म की मिजमाना किसीगे नुआ हुक्म कम कबूल कुरा फिकुरतोगे मीस मीहुंगे दिफाओगा वहां के दक्का मिनिस्टर नशीदा हुरीगे जस्टिस मिनिस्टर जमील पद इतम मीहुन्ने वजीर कम मकामा इफद अरिस मकाम तवा गेंगुड़े मस्तवा तक्तिगे हायक दिवे राज्य हदा वक्कन कुरुमा फेरुमा टेकुमा मारा मारी दिवे मुजतमोगे अमन अमांकम मेय्या मोडे दिवे रयतुंगे मुले दिरिउलम बर्बाद को इक्सादी फुम वळगंडगे तेरे मूल राज्य वट्टादा रईतुन्नकी वेरिंगे अळुंकमगा हदा सलाम जहमा आदेश कुर्मगे सकाफत मूल राज्यगा फतुरा दिवे राज्य कानून असासी इस्लाह कुर्म काफनुगे अगलबियत वन्न यूएनडीपी पद बेरुगे मोस्ससातमगे ही होदा दिवे राज्य कोर्ट तक मूनु बुर्गा अलागे मनु मना कुर्मकी इंसानी हक्कु तक खिलाफ कमकमगा राज्यगे ह्यूमन राइट्स कमिशन बुने बुने ಒಬ್ಬ एकन तंफीज कुर्म फारगा एवलाणको रहीतुंग मेदुगा अब्दुल इंसाफ कायम कुर्मा माय अल्लाह दब्बा फावा हुकुम तक फांगरा ए एमीहेगे इख्तियारगा वाकमक्कमगा बुने तिमागे जाहा मनसबा मकाम दिफा को दमेहट मटका रहीतुम बिकहालुगा जस्सा एमीहुम फेलादा कौमगे मुस्लिमकमकी अमिल आयलागे मिल्केक्कमगा हदा करप्शना फसादागे बिहगद मूत मुल कौम फतुरा कौमगे जुवानुन्नकी तअलीमी अद काबिल हरदना बेकं हेदमुगे बदलुगा कुरान मसक्कतन नति मगमतीगा लाचार विचारन मुले बैक्कमगा हदा मुनि फूहि फिल्मा कुळवरकी एमीहुन दुनिया फनुमुल मकसद कमगा हदा कौमी टीवी बलारन नुकरे वरुगे रो बरहना मंजर त दक्का एकमं हिव्वरुदी फिल्म कुळमगे नमगा कस्बियातु तारफ कुं अवार्ड दी बेसुरवादे तंतनुगे नमगा जिने खाना तक नासिगतन हुडुवा एतंतन हिंगुमं हुद्ददी इस्लाम दीना दिवे रयतुंगे दिफाउगा मसके कुरं हुआ कोगं तिबि सिपायन्ना फुलुहुन लब्बा दिवे रयतुंगे गागा करंटु मुकुरुन तड़ा करुणगेस जहा सिपायन्ना फुलुहुनकी कुत्ता तके फदय नुबयस रंगलस वेरिन कुराह अमरक कियमं वांजे बैक्कमं हदा इस्लाम दीना फुरस्सारको एम्मे फहु कौमी टीवी यंगरा कीर्त कुरानुगे माने की हुज्जत नून कमबुने क़िसोसिफुमा देकुल हदा अदि क़िसोसिफुमकी दिवे राज्यगे रयतुं कबूल कुरान कमे नून कमगा बुने एब्बेस हक्क कानुला दिवे रयतुंगे बलुगा कुफुरुगे बोड इल्जाम वालवा तिमागे अमिमिहार उस्मट्टका बुर्गा एलमकी लाजिम कमे नून कमगा बुने बुर्गा एलमकी कीर्त कुरानुगे नस्रुन सीदा साबितवा कमे नून कमगा बुने खंड एलिकेन दुगु हदा कीर्त कुरानुगे माने की हुज्जत नून कमशा एक मच्च बिना को वाहगे दक्का का नुजेहन कमबुने कीर्त कुरानुगे दिवे तर्जुमा दिवे रयतुने देन कमबुने अरफात बिमुगा होरगेन्ना एक एक मुनासिबत होगा 30 हर वंदन दोग वगद तबफा एकम बे सियासी हथियार कं हदा बिहार गे रियासी इंतहा बदाद खैरिफा वनिको अवस अरवाला पा चाप कुरमुगे सबु 50 हा हवरे गिन कॉपीगा सतेक यवरे गिन मसलत हुरमे ए मा बोडु कमक नुहदा अदि कुंहुरी कॉपी तबस अंबुरा नुगेनेस एगा कुंहुरी तंतम फंग इलान कुरान में बुने वंदु गोतकं एकम बस बोलुन नट्टादा
kira Qur'an ge etan ayatakan inkar ko murtadwa hisab goskawa Mamun Abdul Qayyum 3 September 2008 gere siyasat program ga edi dawta ge haqiqa lobet muslim akhunna akhtunna hissa kolla دينك هوريها علم ورين بسودان وكمان نون تيدال ويكي أنا كثير القرآن وكان إليجن صريح عبارة إليجن كم بسنو كمان إن فهم كروا في القرآن ترجمة نيته إبوت نورست سورة التجسنا يتوجا نيم فهم قرآن ترجمة نيته ميجي ميونني وقل للمؤمنات يغضضن من أبصارهن ويحفظن فروجهن ولا يبدين زينتهن إلا ما ظهر منها وليضربن بخمرهن على جيوبهن ad mu'min anhonna ekamadunga bedunta tilikurmasha ekamadunga farjita rakkatil kurma kade faanu vidalwashe ad ekamadunga zinatu taren faaluwen batam fiyawa bracket ek mewanna ebahi moona deetle fiyawa ekabadunga zinetta faala nukura hoshkame ad ekamadunga burugatan ekabadunga karol matiga ala niwa kura hoshkame dannom benwa wahake kiyawul ben men hune dini kamege tedeka jadal kuraka ehno skuda kuda point dannawa dan qur'an ga tarjama yaki hujjatul maruga hukum deenugo onnani lazim kurwa fenno letto e hukumaki beenum bejiya qaim kuredan يا أيها الذين آمنوا كتب عليكم القصاص في القتلى إمام مستقنه حقك نلا مرادة ميهونge maruga badaluga mara marulikume kebam hinga macca Allah faruq qurba kamke deeni gotum se gotan ekanta kurman huddato ديني قطو نكرم بدنبي هذا نكرم هدا أيهما أقول من أتوقع كم كم لازم إنه ديني قلنا حكمه مثالك حد نوتا قتل يكون لازم كمان أي اختيار قوي كم أقول بينهم بيجا كريدان وما كان لمؤمن ولا مؤمنة إذا قضى الله ورسوله أمرا أن يكون لهم الخيرة من أمرهم ومن يعص الله ورسوله فقد ضل ضلالا مبينا دناشن الله ekadaga rasula kamakamed waki goten niya kuraba fawaliko eko duko timamen amille goten khiyar kurmaki mu'min firihana kambes adi mu'min anhina kambes huddebegen ba kamen nune adi dannashe Allah washa ekadaga rasula uradi jamiha fahi hamakashawum فعلوا بيان بجنبا مغفرة مكون مغفرة الجه